हरिः ओम श्री गुरुभ्यो नमः. These shlokas are recorded by separating the stanza word by word for easy learning. Please share your feedback in the comment. Kindly subscribe and share to others. Om Namo Bhagavate Vasudevaya. Om Namo Narayanaya. Shloka 4. Bhakti, the devotion, is generated in people with meritorious deeds, and it grows by association with people who are always worshipping at your feet. Just as in this world, wealth and prosperity are generated by association with prosperous people. O Lord, may I always have such association with people who always sing the stories of your glories and narrations of your sportive activities. Because from listening intense and firm devotion grows, which removes all sins. ஸ்லோகம் 4. பாராட்டுக்குரிய நற்செயல்களை செய்தவர்களிடம் பக்தி உண்டாகிறது. தங்கள் திருவடிகளில் எப்போதும் வழிபடுபவர்களின் கூட்டுறவில் அது வளர்கிறது. செல்வந்தர்களுடன் இருந்தால் செல்வமும் வெற்றியும் பெருகுவது போல பக்தியுள்ளவர்களுடன் இருந்தால் பக்தியும் பெருகும். ஓ இறைவா, அத்தகைய கூட்டுறவில் நான் எப்போதும் இருக்க அருள் புரியுங்கள். ஏனென்றால் அத்தகைய பக்தர்களிடமிருந்து உனது மகிமைகளையும் தெய்வீக லீலைகளையும் பற்றிய கதைகளை கேட்பதன் மூலம் உறுதியான பக்தி வளர்கிறது மற்றும் അனைத்து പാവങ്ങളും പുണ്യകർമ്മങ്ങൾ ചെയ്തവരിൽ ഭക്തി ഉദിച്ചു വരുന്നു. താങ്കളുടെ തിരുവടികൾ നിരന്തരം ആരാധിക്കുന്ന മഹാന്മാരുടെ സത്സംഗം ലഭിക്കുമ്പോൾ ആ ഭക്തി കൂടുതൽ വളരുകയും ദൃഢമാവുകയും ചെയ്യുന്നു. ഈ ലോകത്തിൽ സമ്പന്നരോടുള്ള സത്സംഗം സമ്പത്തും ഐശ്വര്യവും പ്രദാനം ചെയ്യുന്നത് പോലെ ഭഗവാനെ താങ്കളുടെ മഹിമകളും കൗതുക ലീലകളും നിരന്തരം പാടുകയും പറയുകയും ചെയ്യുന്ന ഭക്തന്മാരുടെ സന്മാർഗ സംഘം എനിക്ക് എപ്പോഴും ലഭിക്കട്ടെ. കാരണം അത്തരത്തിലുള്ള ശ്രവണത്തിലൂടെ ദൃഢവും തീവ്രവുമായ ഭക്തി ജനിക്കുകയും എല്ലാ പാപങ്ങളെയും നീക്കുകയും ചെയ്യുന്നു. ശ്രീമൻ നാരായണീയം ദശകം 91 ശ്ലോക 4. ഭക്തേഃ ഉത്പത്തി വൃദ്ധി ഭക്തേഃ ഉത്പത്തി വൃദ്ധി ഭക്തേരുത്പത്തി വൃദ്ധി ഭക്തേരുത്പത്തി വൃദ്ധി ഭക്തേരുത്പത്തി വൃദ്ധി തവ ചരണജുഷാം തവ ചരണജുഷാം തവ ചരണജുഷാം സംഗമേന ഏവ പുംസാം സംഗമേന ഏവ പുംസാം സംഗമേനൈവ പുംസാം സംഗമേനൈവ പുംസാം സംഗമേനൈവ പുംസാം ഭക്തേരുത്പത്തിവൃദ്ധി തവ ചരണജുഷാം സംഗമേനൈവ പുംസാം ഭക്തേരുത്പത്തിവൃദ്ധി തവ ചരണജുഷാം സംഗമേനൈവ പുംസാം ഭക്തേരുത്പത്തിവൃദ്ധി തവ ചരണജുഷാം സംഗമേനൈവ പുംസാം ആസാദ്യേ പുണ്യഭാജാം ആസാദ്യേ പുണ്യഭാജാം ആസാദ്യേ പുണ്യഭാജാം ശ്രിയ ഇവ ജഗതി ശ്രിയ ഇവ ജഗതി ശ്രിയ ഇവ ജഗതി ശ്രീമതാം സംഗമേന ശ്രീമതാം സംഗമേന ശ്രീമതാം സംഗമേന ആസാദ്യേ പുണ്യഭാജാം ശ്രിയ ഇവ ജഗതി ശ്രീമതാം സംഗമേന ആസാദ്യേ പുണ്യഭാജാം ശ്രിയ ഇവ ജഗതി ശ്രീമതാം സംഗമേന ആസാദ്യേ പുണ്യഭാജാം ശ്രിയ ഇവ ജഗതി ശ്രീമതാം സംഗമേന ഭക്തേരുത്പത്തിവൃദ്ധി തവ ചരണജുഷാം സംഗമേനൈവ പുംസാം ആസാദ്യേ പുണ്യഭാജാം ശ്രിയ ഇവ ജഗതി ശ്രീമതാം സംഗമേന ഭക്തേരുത്പത്തിവൃദ്ധി തവ ചരണജുഷാം സംഗമേനൈവ പുംസാം ആസാദ്യേ പുണ്യഭാജാം
श्रिय इव जगति श्रीमतां सङ्गमेन भक्तेरुत्पत्तिवृद्धि तव चरणजुषां सङ्गमेनैव पुंसाम् आसाद्ये पुण्यभाजां श्रिय इव जगति श्रीमतां सङ्गमेन तत्सङ्गः देव तत्सङ्गो देव तत्सङ्गो देव तत्सङ्गो देव भूयात् मम भूयान्मम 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 खलु सततं खलु सततं खलु सततं तत् मुखात् उन्मिषिद्भिः तन्मुखादुन्मिषिद्भिः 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 तत्सङ्गो देव भूयान् मम खलु सततं तन्मुखादुन्मिषिद्भिः तत्सङ्गो देव भूयान् मम खलु सततं तन्मुखादुन्मिषिद्भिः तत्सङ्गो देव भूयान् मम खलु सततं तन्मुखादुन्मिषिद्भिः त्वन्माहात्म्यप्रकारैः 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 भवति च सुदृढा भवति च सुदृढा भवति च सुदृढा भक्तिः उद्धूतपापा भक्तिरुद्धूतपापा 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 त्वन्माहात्म्यप्रकारैर्भवति च सुदृढा भक्तिरुद्धूतपापा त्वन्माहात्म्यप्रकारैर्भवति च सुदृढा भक्तिरुद्धूतपापा त्वन्माहात्म्यप्रकारैर्भवति च सुदृढा भक्तिरुद्धूतपापा तत्सङ्गो देव भूयान् मम खलु सततं तन्मुखादुन्मिषिद्भिः त्वन्माहात्म्यप्रकारैर्भवति च सुदृढा भक्तिरुद्धूतपापा तत्सङ्गो देव भूयान् मम खलु सततं तन्मुखादुन्मिषिद्भिः त्वन्माहात्म्यप्रकारैर्भवति च सुदृढा भक्तिरुद्धूतपापा तत्सङ्गो देव भूयान् मम खलु सततं तन्मुखादुन्मिषिद्भिः त्वन्माहात्म्यप्रकारैर्भवति च सुदृढा भक्तिरुद्धूतपापा भक्तेरुत्पत्तिवृद्धि तव चरणजुषां सङ्गमेनैव पुंसाम् आसाद्ये पुण्यभाजां श्रिय इव जगति श्रीमतां सङ्गमेन तत्सङ्गो देव भूयान् मम खलु सततं तन्मुखादुन्मिषिद्भिः त्वन्माहात्म्यप्रकारैर्भवति च सुदृढा भक्तिरुद्धूतपापा भक्तेरुत्पत्तिवृद्धि तव चरणजुषां सङ्गमेनैव पुंसाम् आसाद्ये पुण्यभाजां श्रिय इव जगति श्रीमतां सङ्गमेन तत्सङ्गो देव भूयान् मम खलु सततं तन्मुखादुन्मिषिद्भिः त्वन्माहात्म्यप्रकारैर्भवति च सुदृढा भक्तिरुद्धूतपापा भक्तेरुत्पत्तिवृद्धि तव चरणजुषां सङ्गमेनैव पुंसाम् आसाद्ये पुण्यभाजां श्रिय इव जगति श्रीमतां सङ्गमेन तत्सङ्गो देव भूयान् मम खलु सततं तन्मुखादुन्मिषिद्भिः त्वन्माहात्म्यप्रकारैर्भवति च सुदृढा भक्तिरुद्धूतपापा भक्तेरुत्पत्तिवृद्धि तव चरणजुषां सङ्गमेनैव पुंसाम्
आसाद्ये पुण्यभाजां श्रिय इव जगति श्रीमतां सङ्गमेन तत्सङ्गो देवभूयान्मम खलु सततं तन्मुखादुन्मिषिद्भिः त्वन्माहात्म्यप्रकारैर्भवति च सुदृढा भक्तिरुद्धूतपापा भक्तेरुत्पत्तिवृद्धि तव चरणजुषां सङ्गमेनैव पुंसाम् आसाद्ये पुण्यभाजां श्रिय इव जगति श्रीमतां सङ्गमेन तत्सङ्गो देवभूयान्मम खलु सततं तन्मुखादुन्मिषिद्भिः त्वन्माहात्म्यप्रकारैर्भवति च सुदृढा भक्तिरुद्धूतपापा